सुंदर असो कार्यक्रम। वा। राई आवडा पकेरू। हावनी। थांबो रे। ए नाना। राजू महाराज, ओवडी जान तम पॉइंट काढो। हा। हा, हमार कन मत बेसवा। हावनी। ए राई आवडा पकेरू। हा। सारी शरीर तोल समाळच। हावनी। उनके श्वास श्वास तो सब सुमिरन करे, श्वास सुमिरन करे ना कोय। वाह। जो आदमी श्वास को सुमिरन करे, हाँ, वो सबसे वो सबसे ऊंचा होय। वाह। आवडा जे मनक्या बेटोच, आवडा जे मनक्या थाट करच फक्त हे श्वासेर जीव। शाबास। हाई श्वास जर निकळन चलेगो, बस वेगो। तो मनक्यार वेगो। वेगो, वेगो। हे लारेरे श्वास घणो चालू राहते महाराज। हा। ये तो श्वास म्हणजे आहे नु। जब तक सांस में सांस है, वाह, वाह, वाह। तब तक ही हमारी आस है। आस है। श्वास में से श्वास निकल जाए, वाह, वाह, वाह। हमारी आस कहींच नहीं है। हाँ, हाँ। राई आवडा पकेरू। शाबास। हा। करण भजन को। हा। वाळेरी दोरी ना कुळा ओळा रोच, कुळा ओळा रोच। लागो यार कुवालो बळा रोच, कुवालो बळा रोच। कळे वाळे ना कळा रोच। ए साजरी दोरी ना कुळा ओळा रोच, कुळा ओळा रोच। लागो यार कुवालो बळा रोच, बळा रोच। कळे वाळे ना कळा रोच। आओ। ई तो श्वास छ। श्वास छ ई तो। पण ई वाळ छ। वाळ छ, वाळ। ओर दोरी ओळे मारीच। हा। ओर दोरी? ओळे मारीच। ओळे मारीच। वा, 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 वा। ओर वेरोच कासरा। हावनी। ओर वेरो चर्राट। चर्रा। ओर वेरी धान। हा। केन पकडेरी छी तमारा तेम। हा। पकडो। कारण? हल। वाळेर दोरीन कुळ वळरो छ। कुळ वळरो छ। लागो अंगार। हा। कुवलो बळरो छ। शाबास, कुवलो बळरो छ। आई कळे वाळेन कळरोच, कळे वाळेन कळे। रोच। वाळेरी दोरीन कुळा वळा रोच, कुळा वळा रोच। लागो अंगार कुवलो बळरो रे, कुवलो बळरो। कळे वाळेन कळरोच। आओ, भजन फोडन वेचा। हा, फोडन। राई आवडाच छू। हा, राई आवडा। पण ओन दिटे। वाह। तो पृथ्वी ते आकाश छ। शाबास। आकाशेती तो पृथ्वी छ। छ, छ, ओवडा बी छ। छ राई आवडा। हा। बरोबर छ। राईट। राई आवडा छ। हा बरे। सुख पहावे। वाह। जवा एवढे। हा। दुःख पहावे। पर्वता एवढे। पर्वता एवढे। वाह। करे। वोई दोरी। ए वाह, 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 वाह। फोडन दिटे। भाई बोल। फेरे सोबत वो दोरीन काटे। बोल। ओना वाता गुणा दिटो वारो रा। लागो अंगार कुवालो। कळे वाळेन कळा। आओ। सूत फोडे नी मामा तम पोळार। हा। फोडे। सूत। फोडे, फोडे। बाबूराव महाराज। फोडे। सूत फोडे नी। फोडे, फोडे। सुतेन लकडी कतरी? ढेरेन, ढेरेन। दोड रस काय? चार, तीन। हा, हा। आपले एवढी तीन, एवढी चार रस। हातेम रेन काय एक? चार रेनी। डोकरा हातेम लकडी रेनी। चार रस। हा। हा। उ सूत फोडणं चालू द्वारा। हा। पछो सुतेरो। हा। तमने काई कुणसी वाटेन ले जाय? हा। कुणसी वाटेन ले जाय तमार हमार हातेम छ। शाबास। करण भजन को। वाळेरी दोरी कुळा वळा रोच। लागो अंगार कुवलो बळा रोच। देखे वाळेन दिखावो। ए तीना लकडी। ए भाई बोल। ओर ढेरो बणाए। ए पठे। सुत गुतान ओना लटकाए। भाई वाह, भाई वाह। ओना डोकरा घर घर फेरो रे। लकडी। हा। वो तीन लकडी। वा, वा, वा। रज, तम, सत्व। हा। ये ढेरो। ढेरो। ढेरो बणा कातणो सुरू छ। छ, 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 छ। पण ध्यान चावच भेन काई? ध्यान चाव, ध्यान। सेती मोठो। हा, ध्यान। ध्यान छ, ध्यान। शाबास। ध्यान कोनी केरो मग? ध्यान, ध्यान। ध्यान छ, ध्यान। हा। धान छ, धान। काई केन धान छ, काई केन ध्यान छ। अन जो ध्यानेप छ, वा। जको असे छ। शाबास। जो ध्यानेप छ रामराव बापू छ। हा। जो ध्यानेप छ ईश्वरसिंग बापू छ। वा, वा, वा। सेनच छ। छ, छ। सेरेकन छ। छ। पण, हा, वळखेवाळे। वळखाणी आवत। वा, वा, वा। इंदून कळत सूत फोडून लागत। ओरो कासरा तयार वे जाव रे रा। लागो रागार कुवालो। अरे वाळे रागार। कुवालो बडरो छ। हा। वावडी कतरी छ? चौकोन चार विहिरी, वा, मध्ये आहे मोटकरी, पाणी लावलं दांडानं, निर्गुण माळ्यानं हो। माळ्यानं। माळ्यानं हो, माळ्यानं। वा, वा, वा। कारण चारी वडी ती। ए भाई बोल। चार छ वावडी। वची वता हुबी कपिला गावडी। बोला, बोला। ओरो दूध कुळ कुळ काढत रे रा। लागो यार कुवालो। गळे वाळे राजा। शंकर भिकू राठोड, इंदूर सामुती। मिठू, मिठू। शंकर मिठू नी? हा। शंकर मिठू राठोड, इंदूर सामुती 501 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद। भेटी म्हणून समते आशीर्वाद। असे चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा, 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 वा। हा। वा। कारण चारी वाडी दी। ए भाई बोल। चार छ वावडी। भाई बोल। वची वता हुबी छ कपिला गावडी। ओरो दूध कुळ काढो तरे रा। लागो यार कुवालो। गळे वाळे चौकुन चार विहिरी। मध्ये आहे मोटकरी। चारी वरी ती चार वावडी छ। वा, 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 वा। चौकुन चार विहिरी। हा, हा। मध्ये आहे मोटकरी। वा। पाणी लावलं दांडानं। निर्गुण माळ्यानं हो माळ्यानं। आजी काई के? चालू विषय गजानन देवीदास पवार, इंदूर सामुती 51 रुपया, सोपान सुभाष राठोड, इंदूर सामुती झिलकरी जोडीनं 51 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। भेटी म्हणून समते आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। टिफन यावगी। वा। वा। येता सेब। जमीन यावगी पेरेरे कासेब। बोला, बोला। कोण माप कुणाली दोसरे रा। लागो यार। गळे वाळे लागो। आओ, टिपण आला। हा। तासावरी। तासावरी। जमीन आली। कासावरी। कासे पाहिजे रे? वा। येर धंदो वेईचाय। हाव नी। येर निगराणी वेईचाय। हा, येर संभाळ वेईचाय। येर मशागत आस वेईचाय। हा, हा। रोम, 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 रोम बोलेन चाय। जमीन पीक जाव। जन जमीन पीक। शाबास। जन माल पीक। चालू विषय पर मोहन रामधन चव्हाण, काठोडा तांडा, इंदूर सामुती 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। हा। विको पूर्ण कमी कर विको। चालेल, मस्त छ। हा, ये हमारो, हमारो। बोल। पछ ऊ दोर कत छ? हा, हा। ऊ तो दोर। अरे भाई रे। मा दीजो गोर मार लादी जो तो रे। बोल। वना कुण जो जुपात कोर रे रा। लागो अंधारे। करे वाले ना करे। वा। ती पण आहे सुताराच्या घरी। वा, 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 वा। दोर आहे वारकाच्या घरी। आहा। पाणी लावलं दांडानं। निर्गुण माळ्यान हो माळ्यान। पचवून जुपेरच महाराज। देख नी। पण बळद छेनी, बळद। बळद छ। वा। पण कत छ? हा। नंदी तो भेटो। ए हा, हा, हा। कावडी रे पेटेवा। भाई बोल। घरधणी सुतोय रो वो पाललेवा। बोला, बोला। वेंडो ज्ञानेश्वर भजन गाव रे रा। लागो करे वाले ना करे। टिपणेन बळद छेनी। हा। वो गावडीर पेटेम छ। वा। वो गावडीर पेटेम। गावडीर पेटेम छ। हाव नी। म कोनी को? हा, हा। संतेर लेख छ। जरूर आहे। नंदी गाईच्या पोटात। हा, घरधणी झोपे पाळण्यात। घरधणी झोपे पाळण्यात। वा, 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 वा। पाणी लाविले दांडानं। निर्गुण माळ्यान हो माळ्यान। अभी केन केन कळो? केन केन कळो भजन? दांड्यान। कोनी कळो? हा? वन कळो ये भजन। चालू हिशोब बापूराव राठोड, इंदूर समिती 50 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। वन एकलेन कळो ये भजन। हा। नाही, तमनेन काही कळो? पाणी लावलं दांडानं। तम आशे भजनेम काही। ए, तम। ए, हा। घडी केन, घंटा केन। हा। हा। चाले मीरा घरे। चले बाई, काही बोल रेच को असो। क्यों न कळो याडी? ए, हुड। तिफन कत छ, डुंगर कत छ, शिवलाटा कत छ, बळद तो गावडी पेटेम केरोज तांड रो। आजी पाणी कोनी पडो, पेळणी तो आंगच पडी छ। चाले मीरा घरेन, काही फुगट पिसा द्यायचं गिंदू। ए, हुड परा। हा। उदय को शेर लाट बेटी बेटी करी। हा, निंदारीच नी आप। निंद जार भजन छनी रे। हाव नी ना, 11 वाजगे नी। 11 वाजगे बाळासाहेब। हा, हा। आज घण घण कती वेळा पब्लिक बेसी। 1 घंटा आजी। नी पवार मामा। हा? जेती म को काही रे? नित्य नेम नामी प्राणी तो दुर्लभ। लक्ष्मी वल्लभ तया जवळी। नित्य नेम करो रे। हा। याडी बापेर सेवा नित्य नेम करो। वा। चालू विषय रूपसिंग गवा पवार, काठोडा तांडा, इंदूर समिती 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद, पेटी मन समिती आशीर्वाद। हा, रूपसिंग बाबा पवार केरोच नी? हा, 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। हा। वा। भजन वो करो। हा, वा। तेरा कोटि पाप कट जाए। भजन करे एक घडी। अब महाराज केलो छ। काई? भजन परभाती वेईनी। हा, हा। भजन सांजवणाई वेईनी। काई भजन दोपेर वच। भजन दोपेर वच केला। हा, वच। परभाती म्हणजे बालपणो, हा। दोपेर म्हणजे जवानी, हा। आणि सांज म्हणजे बुढापणो। बुढापणो। वात ठीक छ। बरोबर छ। सच छ। हाव नी। पण काई रे? पण हा। नामदेव बाळ कतरा वर्षेरो बाबूराव महाराज? ध्रुव बाळ कतरा वर्षेरो? को। कृष्ण भगवान, शाबास। हा। कतरा वर्षेरो? वा। बालपणो कोनी तो ध्रुवेरो? हाव नी। ध्रुवेर बालपणो कोनी र? ए तो। नामदेवेर बालपणो कोनी र? हा बरे। कु कळो बालपण भजन? देख रे। तम केराचा जवानी मत कळसे। हमारा ते डोकरा। हा। जवानी भुलगो, बालपणोई भुलगो, न बुढापोई भुलगो। हा, वा, वा। भजनच किदो कोनी। हा। किदो तो कोनी किदो, पण केती सदेतीच बोलो कोनी। एक कार्यक्रम सदे रही दिनो कोनी। जर माटी वर्सरी को। हा। डोकरा चलोच जाव। वा। भगवान छौ। हा नी। भजन करेस नी। वा, वा, वा। आयवाळेन राम राम करेस नी। हा, हा। आयवाळेन जय सेवालाल करेस नी। शाबास रे। भजन करेस नी, आयवाळे जायवाळेन गाळीच। हा, बा। गाळीच। भगवान छौ। हा नी। पाडो चोट। असो चोट पाडो। एके ठोकाती अर्धांग वायु। पॅरालिस की दोन। पच करेन लगो हानू। हा। सुख करता, दुःख हरता, मरता। पच कशे? पच काही कामेरो। पच काही कामेरो। ए हुड। पचकरत लुळो, लुळो। हा। पचकरत घाली लोटांगण वंदैया ना डोळ्याने पाहिन। पच काई कामेरो? पच काई कामेरो? अरे याडी बापेर सेवा करो रे। हा, करायचं। नित्य नेम नामी प्राणी तो दुर्लभ। वा। खेतेर सेवा करो रे। हा, हा। नित्य नेम नामी प्राणी तो दुर्लभ। शाबास। गावडी घरे हुडी आंगवी सेवा करो। वा। नित्य नेम नामी प्राणी दुर्लभ। हाव नी। किराणा दुकान ये धंदो रोजगार। हा। नित्य नेम नामी प्राणी तो दुर्लभ। जरूर आहे। चमकेनी, चमकेनी। शिकवाळो हीच। हा। रोज अभ्यास कर। हा। नित्य नेम नामी प्राणी तो दुर्लभ। वा। हम याडी बापेर सेवा कराचा कन्ना? याडी बाप छिदे वे जाव जन्ना। हाव नी रा। हम याडी बापेर सेवा। हम याडी बापेन खरावाचा कन्ना? पूर्ण कॅबिन ठालवे जाव जन्ना। हा। तीन बोडी रिया। तीन बोडी रिया। मोठ बोडी आय। हाव। फुफा। फुफा। तार पुनावा। हा, बोडी। सेती मोठ बोडी। शेपेर लाईचू फोडी। एकच शेपेर लाईचू फोडी न हानू पकडे दाडी। जन काई फुफा बोल कोनी। हा, शेवटी ई दाडी वटान, ई दाडी वटान मुंडी काय होंगे? एवढी मुंडी ढळकाय। आजी एवढी करिया। ऊपर मुंडी ढळकाय। वा। हा। पुनावाळ बोडी। सेती मोठ। एक शेपेर लाईचू फोडी। हा, हा। एक फोडी खाल रे, फुफा खाल। जन फुफा पडोच पडो किय। फुफा पडोच पडो किय। चबाईनी। हा, शेवटे स्टेपे फुफा किय। शेपेर फोडी चबाईनी। हा, हा। औरंगाबादेवाळ बोडी आय। हा, वचट। प्युअर चिकुरो ज्यूस लाय। प्युअर चिकुरो ज्यूस। फुफा। हा, हा। तार औरंगाबादेर बोडी। हा। प्युअर चिकुरो ज्यूस लायचो फुफा। जरशेक पिलं रे, फुफा पिलं। जरशेक पिलं रे, फुफा पिलं। चमच्याती घाले तरी दाबडी भीती। हा, जन फुफा किया। हा, फुफा चले गो काय? हा? कोणती गो आजी थांब। हा, जाईनी आबेचू। जन किया। हा वा। चमचाक लेल रे, फुफा लेल। जन फुफा पडोच पडो किया। जन फुफा पडोच पडो किया। कशालो भस लागरोस। गलायनी माई जायनी। फुफा किया। हा। तोन चिकुरो ज्यूस कशालो भस लागत? शेपेर फोडी चबाईनी। शेपेर फोडी चबाईनी। हा, फुफा। पण कडी लागत। हा वनी। पण सेती नानक्या बेटा। हा, सेती नानकी बोडी। प्युअर दारू लाय पार। खेतेम काम करेवाळो। प्युअर मोवडा। हा। बोडी ले जान दिये गिलास। हा। फुफा। फुफा। रातेनच तारो बेटा। हा, प्युअर मोवडार। पेली धारेर काढोस फुफा। जरशेक पिलं रे, फुफा चमचाक पिलं। चमचाक लेल रे, फुफा लेल। जन फुफा पडोच पडो। जन फुफा पडोच पडो किय। चमचाती ठलाती विस्तो ठलानी पच। तारो सत्यानाश जाव फुफा। फुफा हेटेतीन बाजूर उचेती पटक देव। काळेर गरज काई छ? हा। आज अमेरिका, इराण, इस्रायलेर माई 6.5 लाख लोक मरगे, 6.5 लाख। चालू युद्ध। कहा? काय रे? फक्त भगवंतेरो नाम छेनी। वा। फक्त देवेर नाम छेनी। छेनी, छेनी। हाई महाराष्ट्र के पर छ। वा, संतेर भूमि। इतना पाप होता है जगत में। अंदाज के बाहर चला। अंदाज के बाहर चला। वाह, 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 वाह। लेकिन संतों की कृपा से ये देश अब तक नहीं ढला। आज तक नहीं ढला। हाँ। हम तो सुल्तान रहने वाले थे। मोमिन खान, पठान, और अमीन शेख। हा, हायनु नाम रेवाळ रा हमार। साधु थोर जाना, साधु थोर जाना। वाह, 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 वाह। काई का हमारो? काई रे? मारी गाडी मारो, बंगला मारो। काई रे, सेवा माया से काई तारो रे। मारो काई रे, सेवा माया से काई तारो रे। मारी गाडी। मारो बंगला। मारो बंगला। काई छेनी रे। मारो छेई रे। सेवा भाया से काई तारो। सेवा भाया से काई तारो छ। वाह। कोण को? काई? ए सेवा भाया। ए सेवा भाया। हाई घर। तारो। हाई खेत। तारो। हाई बळद। तारो। हाई छोरा। तारो न टाइम हेगो तारो। मिस कॉल मार दिनो। हा, हा, हा। वो हमार सेटेर झिलकरीर छो। अरे 11 बंद भी होतो नी भ्या भजन वरो रा। हा, बस ओतराच ओतरा टाइम सकस। 16-16 मिनिट छाप टाइम। हा? पण 16च मिनिट वेरेच मग भजन उभरो। मग 11 आयो छूच वत्ती। हा। अरे 5 मिनिट कोनी, 15 रेगेचा। जाय दे, हेगो तो। अरे 16च मिनिट वेरेच नी बापू कंप्लेट। हाव नी? हा? कोनी, आप टाइम लगाओ बरोबर। हा, वेगो तो, वेगो। हा। हाव नी? आता बोलन ताणी मारे कार्यक्रम पूर्ण विराम करेवाळो छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।